ଯିବୁ ତାମାନେ ବାଡେ ବାଡେ ରେ ଗାଡି ଭିତରେ ଭର୍ତ୍ତି ଶୁଣନ୍ତୁ ଆଉ ମିସଇନଫର୍ମେସନ କରିବା ପାଇଁ ଜମା ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ପୋଲିସର ପାୱାର ଦେଖିବୁ ତ ଓଡା ବାବୁ ନାଇଁ ନାଇଁ ଓଡା ବାବୁ ନାଇଁ ଆପଣ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇ ସେ ଯୋଉ ଭୁଲ କରିଦେଲା ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କ୍ଷମା ମାଗୁଛି କ୍ଷମା ବୋଲି ଦିଟା ଅକ୍ଷର ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଛି ନାଇଁ ପୋଲିସ ବାବୁ ସେମିତି କୁହନ୍ତୁନି ଏ ଅନ୍ଧ ମଣିଷଟାର ଏକମାତ୍ର ସାହା ଭରସା ହଉଛି ମୋ ଜୟଦେବ ଯାହାର ପ୍ରତି କଥାରେ ଏ ଦୁନିଆକୁ ଦେଖିପାରୁନଥିବା ଦୁଃଖକୁ ମୁଁ ଭୁଲିଯାଏ ଯାହାର ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲିଲେ ମତେ ଯେମିତି ଲାଗେ ଏଇ ଜୟଦେବୀ ମୋର ଶେଷ ଆଶାବାଣୀ ମୋ ଆଶାବାଣୀଟାକୁ ମୋ ଠାରୁ ଛଡେଇ ନେଲେ ମୁଁ ଅନ୍ଧାରରେ ଝୁଣ୍ଟି ପଡି ମରିଯିବି ମରିବା ପୂର୍ବରୁ ଯା ସାଇନା ପାଖରୁ ସେ କେସଟାକୁ ୱିଡ୍ର କରିବା ମୁଁ ଜୟଦେବକୁ ତ ହାତ ଟେକି ଦେବି ମୁଁ ଯିବି ସାଇନା ପାଖକୁ ଯିବି ମୋ ସାଇନା ଭାଇର ଜୀବନ ମୁଁ ତାକୁ ବି ଖାଉ ଭାଇ ଖାଉ ତମର କୁଆଡେ ବି ଯିବା ଦରକାର ନାହିଁ ମୁଁ ଖାଲି ଏତିକି ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହେଁ ପ୍ରକୃତରେ ଦୁନିଆରେ ଧର୍ମ ଅଛି ନା ନାହିଁ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ଦୁନିଆରେ ଧର୍ମ ଥାଏ ତେବେ ବିନା ଦୋଷରେ ଦଣ୍ଡିତ ନ ଘରକୁ ନିଶ୍ଚୟ ଫେରିବେ ଆଉ ଯେ ନିଜ ପାପକୁ ଲୁଚେଇବା ଅନ୍ୟ ଦାଉ ସାଧୁ ଥାଏ ସିଏ ଥିବ ସେ ଜେଲର ଚାରିକାନ୍ଥ ଭିତରେ ଜୟଦେବ ଆରେ ଶୁଣ पुलिस ऑफिसर पप्पी पंडा जयदेव थाना को नहीं ए परिवार कलंक भरी देबा आगु मो इच्छा विरुद्ध जो शंखा सिंदूर पिंधै थिलो एबे एठी ए शंखा सिंदूर मु तुमको देई दउची अरे सुनो तबे शंखा सिंदूर पोछे दे मते खाली मुक्ति दे मो सारा परिवार को मनुष्य बंधुत्व मुक्ति दे देखा तोरा खुशी बंद बना अपन में बहुत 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 कुछ बंधु कहीं कि आपन में मुक्ति मन बचवा पाई कहीं भी बारण करले नहीं आपन में मुक्ति मन बसे षोड़ शासन ब्रह्मांडर मुरबी हेले बहुत खुशी बना प्रकृति नुबिया बहुत खुशी मुझे नहीं भलिया परिसर जेल चारिकांत भितर चली जी हेले मो नाम को देखि सबदिन पाई एभरे गोटे अशुभ ग्रह ठारू महामुक्ति ए मां तुम ये कौन करो मां मो फोटा बंती थाउ थाउ तुम हाथरू संगा को बिदो मोथारू सिंदूर बंती दला मु ठीक करछि न ए परिजो कौन ठीक करिছো जणको भलो भई हृदय रे बसई आ जणको शंखा सिंदूर पिंधि केमिति संसार करि तांते ना प्रतिमुहूर्त मते लागुतिला जयदेव हाथरू शंखा सिंदूर पिंधि मु महा पाप करिछि आपण को मुक्ति मंडप जीवा को बारण करी महा पाप करिछि हे मुक्ति शिलारे जीवन सारा बसी दिवा महा पंडित मते पाप मुक्त करिबा पाई आपण हे जादू मो भाई मुक्ति गीत गोविंद परिवेषण करि पारुछि मौसा आपण अपा अपा शीघ्र आसिलो नहीं हमें सुनिलो साइना बेगम तमरी पाखरे रहउछि ता पाखरे गोटे काम थिला तेन करी हमें तमरी पाखको आसी अबे उठो अर्जेंट काम रे आसु के साइड में